कहतर कि मैं हर राछी नौटी दल धाइले बाबे छैनी अब बनावतनी कोइनी आ सुन बुढ़ऊ का कहो बनावतनी खोइनी। स्नेहा कुमारी जी की ओर से फिर 500 रुपया पुरस्कार बा बनल रहे भगवान बना के रखा खाली 500 मिलबे करी आज डॉक्टर स्नेहा। हाँ डॉक्टर स्नेहा प्रतीक कुमार के भाई डॉक्टर स्नेहा जी की ओर से हमरा 500 रुपया पुरस्कार मिलल बा। फिर गवले हां का अरे की कादू झकोरा मारे झूलनी झूलनी कादू झकोरा मारे झूलनी झूलनी आ फिर कहतर की सारी लहराए रे ना अरे की भीजी जाला लहंगा आ सारी लहराए रे की भीजी जाला इस में का उस में माघ में का पूस में खेसारी जी एगो प्रदुमन जी हमरा बड़ा बढ़िया बात मन पड़ल बा का एगो हमरा लइका के रहे गौवा में हां खेसारी जी गाना गौले रहल है का कि चलेलू हचकत भोरे के बेरा खेललू कौन खेल मलवालय भौजी कमर में करुआते आ वही ट्रैकवा पगा देले रहले कि पान को शैली संगे अड़हुल के फूल कल कलय माई हमर नेवता कबू एगो हमरा गांव के लइका रहे कहता कि पान को शैली संगे अड़हुल के फूल मलवालय भौजी कमर में करुआते साफ इनके जस रहे उहे हाल तू कह दिया लेकिन ला एगो भोजपुरी इंडस्ट्री के बड़ी सुंदर गायिका है शिल्पी राज। सुंदर सुंदर मतलब कि चेहरा के तो ज्यादा कुछ खास सुंदर ना है लेकिन आवाज के बड़ी सुंदर है। अब बड़ा बढ़िया एगो औरत मेहरारू के भाव गौले रहली आ जतनी भाव में आवे ए आए हाय खतरा करूंगी करबे खतरा नाती के बेटा ट्रांसफार्मर हवा खतरा करे चलो एगो मरकरी जराइबो आहा ए अरे गोर लगताली ए भौजी नाती के बेटा यही मुंह से मौसी ना कह देता तो हर मौसो लोग खुश हो जाए। गाना के भाव रहल है कैसे और अतिया कहतिया कैसे कैसे अरे कि दिन भर राजा जी तू काम करेलो कमान बेबी अरे रतियों में तनी ना आराम करेलो का अरे तो इतना कमा के बोलो कमना बैंक में धरबाए राजा ओ माय गॉड करबे गाड़ी के न करी अरे खाइबो कमान बेबी पियाबो आया मोटइबो तबे नु कुछ करबो लय है लइका गणेश जी से कहले के बाबा बड़े सुंदर मित्र हमारे गायक संगीत कुमार सोनू जी उपस्थित बानी जेके सुप्रसिद्ध राइटर महेश परदेसी जी के भतीजा बानी संजीत मधोसी जी और बहुत प्यारी सी एक्ट्रेस रानी जी बैठल बड़ी है जा जोरा बा बहुत प्यारी बड़ू अरे स्माइल के जोरा बा साचो कहत ओह प्लीज प्लीज मुस्कुराइए कभी किसी किसी का मोहब्बत दिल में कुछ लोगों की मोहब्बत दिल में इस कदर उतर जाती है कि जब उन्हें दिल से निकालो तो जान निकल जाए। और सच में आप प्यारे हैं। एक वंदना गणेश जी
गणेश बाबा असर में दास आज खार बाटे हो अब पहिला ने बतावा तोहार बाटे असर में दास आज खार बाटे हो अब पहिला ने बतावा तोहार बाटे तो गौरी के लाल काल भी नया बाधा हटाई ताए बाबा आता करी ले पूजा नवाया मोरा सुमिरा नवा में होई ताए बहुत ही सुंदर भाई हमारे छोट भाई सत्यम बाबू जे कि आप सबके ही क्षेत्र के बहुत ही सुंदर नृत्य परफॉर्मर और क्लासिकल डांस से लेकर कथक डांस सब डांस भाई के हमरा आवेला आइन कर क्लास भी चलेला बहुत बहुत प्यार करेला हमरा से चल के आइल बारन कार्यक्रम में ढेर सारा शुभकामना खूब आगे बढ़ो जय हो मम्मी पापा के नाम रोशन करो राजीव होगा का नाम हो बाबू तहार तू लोग का करे बड़ा चार जना है जा हाय बोलो एगो तो स्माली बॉल डाल के नाची देखिए एगो लड़का में बा झाल बजावता सोना के सिकड़ी देखावता दू गो बटन खोल देखिए पद के मायने होला अगर विधायक जी हो खस आ रोल गोल पेन के घूम सुनु तो लोग कही कि ना सोना के हकी आ रोल गोलवा तनी बेसी कलर टहकार होला केहू चिन्हियो जाई न तो ओकरा शौक ना होई कही कि लागत कि एजा के सोना नहीं थी ना कलकत्ता के हो थाईलैंड दुबई के सोना बुझाता वो भरे चमक बाई आ हमने के चाहे नॉर्मल केहू आदमी होखे आ दो चार गो सोनो पहन ली के नहीं उसे जुगाड़ को के चाहे कमा धमा के लोग कहबे बे सोना न खाई सोना धैल 150 के हो बाप दादा हरे में मर गइला बेटा के नाम पावर हाउस सोना बा ये पानी चढ़ोले लय हो गए गणेशो जी के सुमिरन वंदना खत्म चलते चलते जय बोले के बाद हनुमान जी से कहे लय बड़ा बढ़िया लगा कैसे तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं ऐसा लम्हा तुझे से प्यार करते हैं और देवता जी तना धरई हनुमत से ही सर्व सुख करई लाल देह लाली लसय अरु धरी लाल लंगूर वज्र देह दानव तलन जय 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 हो हनुमान कि लाल चंदन लाल ध्वजा लाल देहिया लाल चंदन लाल ध्वजा लाल देहिया प्रतीक कुमार डॉक्टर साहब की ओर से 500 रुपया पुरस्कार भगवान बना हाँ
टिंकुआ के पापा ओए आसी हमार चाप लिट्टी समोसा हमार गोलगप्पा हमार भोला हमार छोला खूब बढ़िया से रह हर एक सुहागिन के श्रद्धा होला कि हमार जे पति बाड़न उ खूब नीमन से रह स्मार्टनेस रखस तनी झुलपी झाड़ के रखस सेंट क्रीम पाउडर लगा के रखस हर एक मेहरारू के अंदर ई श्रद्धा होखेला लेकिन एक जनी के तो श्रद्धा में गर्दा हो गइल बा बड़ा श्रद्धा से उनकर माई बाबू बियाह शादी कइला समरदा भेटा गल भेटनर पियो दिन रात दारू के निशा में रहत पिया दारू पियत तो पियते बा लेइयो के चल गले बा दरुआ के बोतलवा कहां बा हो हमार भाई दरुआ के तने बोतल दारू पी के चलल बा ए भैया सिल पे के बका दो महुए मीठे हो तनिसा चलुआ अरे लागो त देसी हका दू हेलो घरे आके मौगी किली ठोक ठोकावत ओ महावीर वाली ए महावीर वाली टिंकुआ कमाई अरे कवरिया खोलबे के हुकवा कबार दे रे खोलबे के तोड़ दे हेलो हाय हाय पूजा चाचा हेलो हेलो हमारे कवरिया फाट टूट जाई केना बारे साफ सिले टूट जाई के बारी के आई हो दादा लाओ रवा फिर पी के आ गईनी रवा अपन आदत ना सुधार अरे आदत तू आदत सुधार पा कि ना सुधार पा अरे फिर तू पी के आ गई फट टाइट बोला था महावीर वाली मारक अरे खैनी फेंक दो दारू पी के हम आयल बनी तोरो चलते दारू पियो तनी तोरो चलते दारू पियो हां पियो हाय गहना गुड़िया जन बचल बा इहो बेच के पियो सब सटा के उखाड़ लो हई आग के निशानी बचल बा ओहू हमर नहियर के दिल बा हमर भाई हमरा बड़ी प्यार से देले रहे तारा के दे बेच के पिए अलवत नैहर कहो नाहियर मत कहो मारत कर से हमरा के मरले से इतना हिम्मत हो गल कि ते हमरा के मरले तोरा बहनी के मार के गोद जो माई फिरी जो उहो महावीर वाली ही भैया हो रोशन भैया हां तोरा रवा कैसन से हमें बियाह करा देनी रवा तो मोग बनिए गईनी आओ बिया कर बन गईले गइलू हमाई फिरी फूफा से बतिया तरू अरे भाई खिलौने के समाचार ना पूछ लो हाँ घर दुआर तो रवा बेचिए देनी जमीन जायदाद रवा बेचिए देनी गहना गुड़िया रवा बेचिए देनी आप का बचल बा कि रवा के दी हो अभी बहुत रवे बोली का दी हो अभी बचल बा जवन देत कहां बा आप हम अपना के बेच के रवा के पैसा दी हो नहीं कि हमरा पैसा दोगे दे हमरा पैसा सुन ना तो बोले के लूर सीख जो ना तब बांग्लादेश से बोतल भूलवा दे अभी तक गहना गुड़िया बेचाल बा बियाह से हेल बेचाई हाँ हम एक बार बोल देने कि हम पीने नहीं छोड़ेंगे नहीं छोड़ेंगे नहीं छोड़ेंगे बोले के लूर सीख ना तो बोतल मार के फाड़ दे बोतल मारी मत बोतल लुका दिया गाड़ी में ए राजा जी रवा के प्यार से बोलत छोड़ दी पियो पियल अच्छा नहीं थे राजा जी
अरे पिया लगना छुट्टी अरे पिया लगना छुट्टी तो गमावा तो हरे हो दिहला का हई पिया लगना छुट्टी बोला ए रानी जी। कम से कम रउआ हमार ख्याल न करी। अच्छा कम से कम हे बच्चा लोग के ख्याल तो करी। डॉक्टर प्रतीक कुमार जी डेंटिस्ट के ओर से 35 का पुरस्कार मलमलिया बहुत बहुत हार्दिक माल पीजिएगा माल पीजिएगा माल पीजिएगा देसी है। आप पी सकते हैं नहीं पीजिएगा तो आप नहीं पीजिएगा तो भी ऐसा तो पी लो मुंह लगाओ अब यही में मुंह लगा ला ब्यास। अरे पिया लगना छुट्टी अरे पिया लगना छुट्टी भला ही छूट जाई भला ही छूट जाई जिया लगा हई पिया लगा छोड़बे के ना नतिया ये हमरा परेशान करके धो देले बानी। हां बताइए आप हमारी इज्जत उखाड़ दे ए समाज के बीच में कर बताइए छोड़बा के ना गोला थोर पी जाए ढेर पी ज्यादा पी जाए हल्का एही में लोड़ घोड़ पी तमनवा हो हल्का गमावा तो हरे हो दी हल्का है दी हल्का
मलमलिया डेंटिस्ट